माँ, माँ, उरे के कर रहा है? खेलूं हूँ बीड़ी चासते। बीड़ी ना पिया कर माँ, नुकसान करे है। चल, खड़ी हो माँ। बेटा, ये गोजी कोनी। ले, मन्ने दे दे, मैं घाल लूंगा। चल माँ। या। बेटा, भूख, रोटी। चल माँ, रोटी खुआऊंगा। तू बाहर ने क्यों आ करे माँ? खुआ दे रोटी। हाँ, तो घर ने चल माँ, घर ने तो खुआऊंगा। तू बाहर ने क्यों आ करे माँ? खेलूं। तो घर ने खेल लिया कर माँ। ना, देख। के? पत्ते। नीम। हाँ। भीतर आ। अपना ला दे। हाँ, अपना ला देंगे। बाहर ना जा कर माँ, हैं? बेटा, बंद। चोट लग जाएगी माँ। खुल दे। नू लात ना मारा कर। अच्छा। हाँ, पां में लग जाएगी। और ना। खेलूंगी। ना, रोटी खावांगे पहले। अक्षय, अरे कित मर गए सारे? बैठ जा माँ। ए माँ, नीचे नहीं। ना, मारेंगे। कोई कोन मारे। मारे है। ए माँ, मारे, आड़े कौन मारेगा? खड़ी हो। ना, ना। तू इस पर बैठ, खड़ी हो। खड़ी हो। ए माँ, रुक जा एक बार, खड़ी हो एक बार। ना। तो खड़ी हो माँ। मारे है। कोई कोन मारा है, मारे यार। जा बेटा रे, बैठ जा। पानी। हाँ, ले आऊँ पानी। कित गया अक्षय? बाहर जा रहे हैं। तुम ध्यान नहीं रख सकते के माँ का? कुड़ी पर तै ले आऊँ ठा के ना। पानी, पानी। ले माँ, पानी ले ले। आराम तै, आराम तै। के करण लाग रहे हो जेठ जी? सुच्चा गिलास था यो, जूठा कर दिया। तो फिर के बात होगी, धुल जाएगा। यो ही काम है के सारे दिन जूठे भांडे मांजे जाऊं? सब क्यां ने जूठा करके गेर दे है या। तो और घर में करो के हो तम? इसे काम खातर सो? नौकर कोनी, बहू बणकै आ रही हूँ इस घर में। बहू बणकै आ रही है ना, तो तन्ने बेरा भी होना चाहिए, बहू का फर्ज के हो है। कुड़ी पर तै ल्याऊं मेरी माँ ठा के ना। फेर सारे दिन इसके गैल गैल लगी रहूं, और भी काम है घर में मन्ने। के बात है, तमने बेरा कोनी? पागल हो रही है, दिमाग काम ना करता। जो यो हाल तेरा बालक का हो, जाण दे एक बार ना, उसका ध्यान कोन रखे? बतेरा ध्यान रखूं, मेरे बस की ना है इसके गैल गैल रहना। इम्मे कोनी, थारी शर्म भाज गई, काका कन सीख लिया मैं। अरे इसका तो बेचारी का दिमाग काम, देखिए, बालक बरगी सै ना, बेरा क्यां का, गेट बंद रखा है, जाओ तो देख ले कित जा है। बेरा कोनी कद में तै गई है लिकड़ के। मारे है, ए, मारे है। ना माँ, कोन मारे। ए। कद मारे है, क्यों झूठ बोले है? मारे है। ना माँ, कोई कोन मारे माँ, मैं रहा ना, इन तै समझा दूँ, हैं? तू रो मन्ने, चा बनवा तेरे हाथ रे, हाथ पकड़ लिया, एक्टिविटी तो मैं कैसे तक करूँगा मेरी। है बुड्ढी, क्यों झूठ बोले है? कोई तेरा हाथ भी लगावे इस घर में? बोलने की तमीज ले ले, के बुड्ढी, मारूंगा एक हाथ का। हाँ, तै घणी दया है ना, तै गैल रहा कर इसके, क्यों लिकड़ के जाया करो? थारा पेट भरण खातर जाऊँ हूँ खेत में, पागल कोन्या मैं। तम भी ठाली ना रहते इस घर में। मैनू कम बोलो थोड़े, सीख लो किमे लखण। ना माँ, कोन मारे। चल माँ भीतर चल, रोटी घाल के ल्याऊं। हाँ माँ, बोल। ए राखी, 10 फोन कर ली सवेरे तै, कित गड़ रही सै तू? ए माँ, कित जां थी मैं, इस मेरी सासू ने परेशान कर राखी हूँ बावली ने। फिर तन्ने ठेका ठा राख्या सै के? और के करूँ, मैं तो फंस गई इस कुणबे में। आप संभालेंगे। आप संभालेंगे? आज तो मेरा जेठ भी मेरे सिर पे चढ़ गया। क्यों, उसका ब्याह राखी सै तू? आप फूकेगा आपकी माँ ने, अक ठेका ठा राख्या सारा ए तन्ने। तो और कौन करे, मेरे ते सुनावेंगे सारे, मैं ए दिखूं इस घर में। राखी, बावली तू लागी, तेरी सासू कोनी हो रही। ए माँ, फिर वो भी नुए कहेगा कि मेरी माँ का दिक्कत है, तन्ने करना पड़ेगा। क्यों, ठेका ठा राख्या सै, आप संभालेंगे। के करूं, मेरे तो सिर में दर्द कर रख्या इनने। और रोटी खा सै के नहीं टाइम पे? कित फुर्सत है माँ मन्ने रोटी खाण की टाइम पे। और वा सृष्टि पढ़े सै कोनी? हाँ माँ, पढ़े है। कदे वा भी लागी रह काम में, तू उस बावली गेली लागी रह और वा काम में लागी रहेगी। मैं तो कुछ ना कराती माँ सृष्टि पे, मैं तो नुए कहूँ तू तो पढ़ाई पे ध्यान दे अपनी। और उस बटेऊ ने कह दे, तन्ने ठेका ठा राख्या सै, अर ना मैं धमकाऊंगी। उसते तो के कहूँ माँ, फिर वो कलेश होगा घर में। और तेरे जेठ ने के गदर फंड मचा रखा है, धमका दे ना उसने। के धमकाऊं माँ, मैं तो बतेरी बोली थी आज भी, उसने तो बस माँ ए माँ दिखे है। तू उसका ताला मार दिया कर और एक साइड में पड़ी रह। ए माँ, मैं ताला क्यूकर मारूं? मेरा जीना दुश्वार हो रहा है, मेरा जेठ इतना छोला है। थारा बीपीएल कार्ड बन रहा है ना? हाँ, बन रहा है। 13 नंबर वार्ड में गेरया उसने, टांग बांध देंगे सासू की। माँ, तू भी पागल होगी के? मैं पागल कोनी, उसने पागल बना दी मेरी छोरी। ना तो उसने पढ़ण दे और ना तन्ने ढंग ते टूक खाण दे। फिर मैं इब के करूँ? मेरे धोरै कोई दूसरा चारा भी तो ना है। तू न्यू कर, यो उरा अस्पताल खुल रहा है, पांच चार गोली ल्याके ना और घोल के कप में, और उसके घेटुआ में गेर दे, ते उसने बताइए ना जेठ ने, वो तो उधर के फार्म भरण लाग रहा। किमे तो करणा ही पड़ेगा, और न्यू के काम चालै है। और तेरे ते ना हो तो मैं पहुंचाऊं। ना, तू तो रहण दिए। होई जा दुखी, तू तो रहणे दिए, सुखा दी छोरी। ठीक सै, मैं करूंगी थोड़ी देर में। ठीक सै, और कोई बात हो ना, मन्ने फोन कर दिए। ठीक सै माँ। मैं उरे आ लूंगी। धर दे इब। आप खातर रोटी घाल ल्याऊं? राखी घाल देगी, कोई बात नहीं, रोटी तो। फिर राखी के न्यारी घालैगी, मैं घाल ल्या दूंगी। कोन्या, भूख कोनी, खा लूँ थोड़ी देर में। रोटी का टाइम तो हो रहा है, और किस टाइम खाओगे? ठीक सै, ले आओ। रोटी ले आओ फिर। वो रोटी तो मैं बाद में ल्या दूंगी, मन्ने थारे ते दो बात करनी थी। बताओ। मैं न्यू कहूँ थी, थमने इब तक शादी क्यों ना करी? सोची तो कई बार थी, करा ल्यूँ ब्याह, पर कदे हिम्मत ना हुई। माँ कानी देख के डरे गया कि अरे किसी आओगी, सेवा करेगी, नहीं करेगी। जरूरी थोड़ा ना है सारी एक सी होवे। अर थम बिना ब्याह करे क्यूकर जज कर सको हो कि अगली सेवा ना करे? न्यू कर सकूँ ना, अक्षय का ब्याह न्यू ए करया था मन्ने। अगर ढंग की आ जाएगी कोई, तो चलो गुजारा भी हो जाएगा, माँ की सेवा भी हो जाएगी, घर भी बस्या रह जाएगा। शुरू में आई, एक दो महीने बढ़िया सेवा करी, मैं भी राजी हो गया था। हाँ चलो, पर इब देख ले। सबकी सोच एक जैसी ना होती, के बेरा कोई अच्छी आ जाती। अच्छी आ जाती मतलब? मैं बताने लग यार, आई जब तो अच्छी थी। क्यों? नीचे एक दो महीना करना है, पर पूरी जिंदगी करना पड़ा ना, जोर पड़ा है। अर कोई ऐसी हो जो थारी माँ की सेवा जिंदगी भर कर दे, तो उसते कर लोगे थम शादी? ना, इब तो बस औरत जात पर तो भरोसा उठ गया। मेरी माँ की सेवा खुद ही करूँगा मैं। चलो ठीक है, मैं थारे खातर रोटी घाल ल्याऊँ। चल माँ, देख, इब नुहा दी है, इब आराम तै सो जाइए, बाहर मत जाइए, हैं? इस माणस नै एक तो ऑफिस और घर आते ही फोन, और कोई दूसरा काम कोनी है ना? अरे तो कोई काम करता हूँगा, फालतू थोड़ी चलाऊँ। सारी हाण इस फोन में बड़े रहो, इसा के है? दिखता कोनी तन्ने? ऑफिस का काम है। तू न्यू भी देख लिया करो घर में के चाल रहा, के ना चाल रहा। घर का तो बेरा कोनी, मन्ने एक हफ्ता खातर बाहर जाना पड़ेगा। एक हफ्ते खातर? क्यों? कंपनी का काम है, और इबकी बार थोड़े पैसे भी चोखे बन जाएंगे। रहने दो, किते जाने की जरूरत ना है। क्यों? बावली हो रही तू? जो मैं 2 महीने में कमाऊंगा ना, वो 10 दिन में कमा ल्याऊंगा। फिर के आग लगाओगे इसी कमाई के जिसमें आप परेशान हो और बढ़िया गुजारा हो रहा है? गुजारा तो हो रहा है, तन्ने बेरा कोनी, माँ का ऑपरेशन हो जाएगा और उसमें चोखा रुपये चाहिए। आपने ठेका ठा रख्या के सब क्या? ठेका ठा रख्या है? मेरी माँ है, इलाज तो करावांगे। माँ है तो जेठ जी भी तो है, वे दिखा देंगे उनने तो। यार वो बेचारा खेती बाड़ी करे है, तन्ने बेरा कोनी आजकल के हो है, कदे बारिश आ जाए, कदे ओले पड़ जाए, कदे तूफान आ जाए। माँ की, माँ की दिखे जा सबने, अपने बारे में भी सोच लो। अपने बारे में क्या सोचना है? अगर कमाओ हो तो जोड़ लो उनने। और आगे की आगे देखी जाएगी, ये भी पहले सोचेगी, ये बालक होंगे ना, उन खातर भी आ जाएगा। आगे का पहला सोचना पड़े है, ना तो बाद में बिरान माटी होवे है। बेरा कितने खर्चे हो जाए। घर की चिंता लिया कर, और क्या है कि नहीं। फिर या भी तो घर की बात है। आगे की सोचण लाग रही तू इबे पहले। रोटी घाल ले। रोटी तो घाल ल्याऊंगी, अपने भाई ने भी समझा दियो। क्यों, उसने के कर दिया? आज मेरे पे छो मारे थे, हाथ भी ठा के चाले थे। हाथ भी ठा के चाले थे, छो मारा था? तने कोई गलती करी होगी ना, वो पागल थोड़ी है। अच्छा, मतलब सारी गलती मैं ही करूँ हूँ? तो किमे बताओगी, बात क्या हुई थी? बात के हुई, मैं काम लाग रही थी, माँ बेरा ना किस टाइम बाहर चली गई, उसे बात पे। तो बाहर चली गई, इसे बात पे छो में आ गया वो? इब मन्ने के बेरा, माँ बाहर जाके कित बैठा है, के करे है, बिना बताए चली गई, मैं काम लाग रही थी। इब मेरे पे छो में आ गया, ध्यान रखा करो उसका। तो सही कहे है, कुंडी बंद कर दिया कर। माँ ने बेरा है, बालकां बरगा दिमाग हो रहा है उसका। कुंडी बंद करनी ना रही ध्यान मेरे। तो ध्यान रखा करना है। तो अपने भाई ने समझा दियो, मेरे पे कोई हक ना बनता उनका। तेरा दिमाग तो चाल गया के? उसने कहूंगा, के कहेगा वो? बहू का गुलाम हो रहा है। गुलाम वाली तो कोई बात ही ना है इसमें। कोई बात कोनी, घणा ज्ञान ना दे, जो कही वो काम कर दे। के बात है, इनको सह लगी रही ये? इन बिना के सै, फिर ये दिखा कोनी भुंडा मुंह कर रहा राह में। अरे इन्हें तो पड़े रहने दे। हाँ, एक बात बताऊं तने? हाँ। छोरी की कती चिंता कोनी तने। सृष्टि गई ने कितने दिन हो लिए? फिर आराम तो रह सै, दाऊ रोटी खाओ, दाऊ पढ़े, और दाऊ मेरी फोन पर बात होने लाग रही। देख किसी लुगाई सै। अरे माँ ने चिंता होया करे बेटी की। मने घणी ए सै, ओ देख लागी थी पालन ने, तू तो तासां पे चल जा है, का खेत में चल जा सै। एक बात बता, कद ताईं रखे उड़े, हैं? मेरा जी करा इतने राखूंगी, जी लाग रहा छोरी धोरे उसका। बावली बात ना करे, फोन करके बुला उसने। मैं कोनी बुलाऊं बे, नाटगी वा, नू बोली भी एक दिन फोन भी ना करिए और ना मैं आऊं। फिर मन्ने जाना पड़ेगा, लेके आऊंगा छोरी ने मैं। जब मैं नाटण लारी, 20 दिन का नाम ले दिया तो के करेगा उड़े? कदे मानी है मेरी बात तन्ने आज ताईं? मान राखी सै, 20 दिन पाछे मैं आप ले आऊंगी। ले आऊंगी, दिमाग खराब करना है। तेरा 24 घंटे दिमाग खराब रह सै, और मन्ने काम कर लेने दे, जा। इन बातों ने दे दे छोड़, और छोरी ने बुला ले। कल ने ब्याहनी भी हुआ, किते अगले घर भी भेजनी है। लोग के कहेंगे, सारी उमर उड़े घेर राखी थी। मैं काम करूँ सूं, और चाल तू आगे ने, गोसे उठा लेने दे मने। रोटी बना दे, मानना कोनी मेरी बात एक भी। सवेरे खाई थी राबड़ी रोटी, इतनी देर में जेद फूट गया। हाँ, ये बात सै तेरी तो, और तो किमे आओ कोनी। आज रे सुनो सै के, सुनो सै के? हाँ। रोटी घाल भाभी के। ये बाल तीन क्यां तै ल्याया सै उरै? अरे बाहर पड़ी पड़ी रुक्के मार थी, वो तो सुनदी कोनी बहू तो। कुलदीप खेत में जा रहा होगा। तो उरै जगह थी और किते छोड़ आवा हरता है। अरे तो अपना तो अपना आयो सै, के बात अपना होगी? अपना आयो सै, इसकी बहू इसी खोटी सै, रोटी आज दे दूंगी ना तो मेरा और इलाज कर जाएगी वा। किम्मे कोनी हो। अम्बा किम्मे कोनी हो। धर्म होगा, दो रोटियां में किम्मे कोनी जांदा। धर्म कम होगा और पाप घणा होगा, क्योंकि अपना घर नै वा खुंड बजा के न जागी बिना काम का। उन्हें ना बेरा पटेगा तो तै बेरा पटा देगी मार मार रुक्के। दो रोटियां में किम्मे जा सै तेरा? दो रोटियां में धप जाएगी या, इसने बेरा है खाने का बेसुरी ने। हाँ, घलवाऊंगा, घलवाऊंगा रोटी। इन्हें छोड़ आ उड़ै, के छोड़ राखी तो दो रोटी घाल ले इसके। आई सै छोड़ने वाली। है क्यों? ले आओ भाभी, ले आओ सै। पेट। चल। ले आओ सै। मारेगी। अम्बा मारेगी। दो रोटी मेरे और घाल ल्या, खेत में जाके आऊंगा एक बार। तन्ने कड़े तै ल्या दूं रोटी, वो खुआ दी इस बुआ ती तन्ने। पाणी पड़ेंगी मन्ने तो रोटी और। फिर तेरे हाथ कट रहे हैं, दो रोटी और घाल ले। तो ठीक सै, न्यू ए तो कहूँ सूं और पाऊंगी। तो ये के कहने की बात सै? तो आज तो लिया सै, इस आफत ने घर नहीं लिया होगा बिना काम। या आफत सै? और आफत ए सै या। और अपना आदमी की कोई मदद कर दे तो आफत होगी वा। ओ अपना आदमी, तन्ने सब अपने लागां सैं, हम ही तन्ने पराए लागां सां। और ना तो काम में इसे करे पराए आली। अच्छा, अनाथ आश्रम खोल ले, के धर्मशाला खोल ले। अच्छा, लिया दुनिया ना उरै। तो घाल ले रोटी, घाल ले, घणी बक बक ना करे। घाल लिया रोटी, घाल लिया, बस जबान मारनी आस बिना काम की। क्या करने लग रहे हो आप? ये परन पड़ी थी, काम में खराब होने लग रही, अड़े जचा दूंगा इन्हें। मैं न्यू कहूँ थी कि मैंने थारा तो बतेरा वेट कर लिया, थम तो कुछ बोलो कोनी। वो मैं थमने पसंद करूँ और थारे ते शादी करना चाहूँ हूँ। पसंद करे? के मतलब पसंद करण का? पसंद करण का के मतलब होया करे? थमने नहीं बेरा। जिस काम खातर घर क्यां नै छोड़ राखी है ना, वो काम कर ले। पसंद पसंद तो रहण दे तू। तो वो काम भी तो करने लाग रही हूँ और मेरी पढ़ाई अच्छी चल रही है। के अच्छी चल रही तेरी पढ़ाई? तो ध्यान नहीं जब इन बातां में तो के पढ़ेगी? तो फिर शादी तो आज नहीं तो कल मन्ने करनी है शादी तो। हाँ, तो शादी तो हो जाएगी, फिर वाए कहूँ ना कि बिजली पड़ रही है। जो काम करणा है पढ़ ले, अपणा तैयारी कर ले पेपरां की, पेपर सिर पै रहे हैं अड़ै। तो फिर पढ़ाई पूरी होने के बाद कर लेंगे आपां शादी। पर आपां किसकी तो शादी? मैं शादी ना करूं, उस दिन बताई तो थी तेरे तै। अक दिमाग में कोनी बैठती कोई बात है। पर मैं आपकी माँ की सारी जिम्मेदारी ठाण नै तैयार हूँ। मैं तो हाथ जोड़ूं, आपे ठा लूंगा, किसे भरोसा कोनी रहा मन्ने, सब किमे देख लिया। ठीक है, तेरे घर क्यां नै विश्वास पै छोड़ राखी अड़ै। अभी रिश्तेदारी में रह है, छोरी पढ़ रही, तै ये पचोल करेगी, के तो कॉलेज में जाके न्याल करेगी तू। जब मैं पसंद हूँ और कोई पसंद आवा तन्ने काल नै फिर किते। न्यू थोड़ा ना करे कि आज आप पसंद आ गए, कल कोई और पसंद आ जाएगा। इन बातां नै छोड़ दे, और जो काम करणा रही ना, वो कर ले अपणा, बढ़िया रहेगी। और मेरे पर ध्यान हटा ले, ठीक? मैं न्यू कहूँ अपणा कोई गलत रिश्ता थोड़ा ना बणा है, न्यू भी आप जीजा तो लागो हो, शादी तो हो सकै अपणी। किसने कह दी हो सकै है, वाए तो बूझूं मैं। अरे जब मैं मना करण लाग रहा और पहले नाट गया साफ तेरे तै, फिर गैल पड़ रही है। प्लीज आप हाँ कर दो, फैमिली नै मैं खुद मना लूंगी। अरे मैं जब नाटण लाग रहा तो क्यों हाँ कर दूं? न्यू तो बता, कोई रीजन तो बता कि न्यू हाँ कर दे। ये पचोल और किते करिए, मेरे आगै नहीं, ठीक है? मैं खूब जाणू हूँ कि मैं नहीं जाणी कोनी बातां में। और तेरी बेबे आई ना जब, मेरी माँ का के पास हंडर दी, मैं बहुत बढ़िया भाई। अरे देखे भी अच्छे कोनी लागदे, ना मैं ना मेरी माँ। पर मन्ने तो थम दोनों ही अच्छे लागो हो, थारी माँ भी और थम भी। मैं सृष्टि तेरे घर नै बता दूँ फोन करके, साफ कहूँ। तूने एक बात भी करी ना उल्टी सीधी, इबे फोन काटूंगा और तेरी माँ धोरै मारूंगा सीधा फोन। सृष्टि, राखी नै बुलाओ नै। माँ, रुक जा, आराम तै बोल, मैं बुलाऊँ राखी नै। देखी कितनी राजी हो जाएगी थमनै देख के। राखी, राखी। आइए। माँ, बाबू, फोन भी ना करया माँ। ठीक सै? हाँ, ठीक सै बेटा, तू तेरी सुणा। हम भी बढ़िया माँ। बैठ जा, उरे बैठ जा। कहूँ थी ना मैं, अक राजी हो जाएगी। बेटा, आज सरप्राइज देणा था थारे ताईं, फोन करके आवां तो बेरा पड़ जाए थमनै। चलो अच्छा करया माँ, यो तो है। माँ एक बात बताओ, न्यू तो थम बुलाए तै भी ना आते, और आज किस तरियां बिना बताए, आज तो चाला हो गया माँ। ए बेटी, इसनै लेण आ गए, और इस बहाने तेरे तै मिल जावांगे। इसने क्यों लेके जाओगे माँ? ए बेटा, इस खातर छोरा देख्या है और वो देखण आवैंगे इसनै। छोरा देख्या है? बाबू, छोरा देख्या है? मन्ने ना ब्याह करणा इबे। अरे इबे मेरी पढ़ाई रह रही है। तो पढ़ाई हो ही जाएगी बेटा। तो माँ न्यू क्यूकर हो जागी? एक बार मन्ने मेरी पढ़ाई पूरी कर लेण दो सारी, फिर मैं खुद कह दूंगी थमनै, हाँ बाबू, इब देख ल्यो। बेटा, उन तै मन्नै हाँ भर दी, तन्नै देखण आवैंगे, उन ताईं के जवाब दूंगा मैं? कह तो दी बाबू, इबे मन्ने ना करणा ब्याह। बेटा, देख देख के जा हैं, बात पक्की कर ल्यां, ब्याह पाछै कर देंगे। माँ, 6 महीने की तो बात है, पाछै देख लियो, इतने इसकी पढ़ाई भी पूरी हो जागी। हाँ माँ, सही कहवै राखी, 6 महीने की तो पढ़ाई रह रही मेरी। देख ली बे। ठीक सै बेटा, थारी मर्जी है। और बाबू, न्यू बताओ, के बनाणा थारे ती? ए किमे बणा ले बेटा, तेरे हाथ का खाणा पसंद है। तन्नै न्यू नहीं बेरा, बाबू नै मीठा घणा पसंद है, चटोरा है बाबू। तेरी माँ तो है बाबू के। ए, तेरी माँ के टिकड़े खा खा के पेट इतना फूल जाए मेरा। हाँ, माल बणवा बणवा खा जिब फूल रहा सै। तेरे बाबू नै तो बात आई बेटी दीखगी नै। बात तो या सै। तो बनाण दे न छोरी नै, क्यों कड़ा कर रही सै? तो माँ, म्हारे हाथ का खाए कितने दिन हो गए बाबू नै, आज हम खुआ देंगे। ठीक सै बेटी, बना दे। इसका तो मुंह में पानी आ रहा है। बता बाबू, के बनाणा है? बेटा, तेरी मर्जी की चीज बना ले, कोई स्पेशल डांट डिमांड कोनी। न्यू बता दे बाबू, चूरमा बनाना कि हलवा बनाना है? या सृष्टि तो सारी बात पूछ के मानेगी। तो मन्ने बेरा है थमने ये दो चीज पसंद है। मैं तो चूरमा खाऊंगी भी। मैं तो हलवा खाऊंगा, बोल के करेगी। एक रोटी का चूरमा बना दूंगी बस। ए माँ, दोनों खातर बना देंगे, आ जा। और न्यारा खाऊंगी यार, शक्कर गेर दी चूरमा। ठीक सै माँ। चटोरी, डट जा। अरे कुलदीप। सुना दे ना। क्यां में लाग्या रहा सारी हाण? अपने दिए खेती बाड़ी भाई, और के बटा रहा तन्ने बेरा। अच्छा चल छोड़ इसने तो, चाल ने घुमा ल्याऊं तन्ने खाटू श्याम। भाई पैसा लायक सोच ले तन्ने बेरा, पर जिधर टाइम सर पैसा हो कितने चले जाओ भाई। अब तन्ने पैसा लगाण की कुण कह है? अरे टाइम तो दे दे, चाल पड़ गैल। तन्ने दाऊं बेरा परवीन, मेरी माँ किसी है, सारी हाण आगे पाछे रहना पड़े भाई। हाँ तो कोई बात ना, एक दिन बोड़िया ने कह दिए, वा संभाल लेगी। अरे बोड़िया संभाल ले, तन्ने बेरा आजकल किसी बोड़िया, सारी बातां बेरा तन्ने परवीन, फिर तू इसी बात करे यार। भाई मन्ने सारी बातां का बेरा है, पर न्यू है, तेरी गैल थोड़ा हमू लागदा है। मैं सारी हाण दुखी होया रहा खेती बाड़ी में, तो चाल पड़ेगा, घूम आवेगा, यो भी ले लेगा थोड़े से रंग। मौसम देख के बढ़िया हो रहा है। तो ये तो उड़ै रंग लेने जा के बाबा के जा रहा हूँ। हाँ तो दर्शन भी हो जाएंगे और घूम भी आवांगे, दोनों काम हो जाएंगे। तो तुम तो जा रहे हो स्वादां में भाई। भाई स्वादां में तो के जा रहे हैं, बस होगी तेरी। रंग लिया आवां बोले हम। तेरे ज्ञान की पुड़िया जब खुल जाए, ठीक। पुड़िया कोनी, तू बता मन्ने, इस तै पहले ना, बाबा श्याम तै पहले लोग बालाजी ने पूज्या करते दबा के, फिर वो साईनाथ के पाछे हो लिए, बम्बई पहुंच गए। हाँ, उड़ै तो फिर और किते पहुंच जाए हैं, ये बाबा खाटू श्याम के पाछे लाग लिए। अरे भगवान का मजाक उड़ावे के तू, श्रद्धा समान होना चाहिए, किते टेक्या माथा। मैं ना उड़ांदा मजाक भाई, मजाक तो थारे बरगे उड़ावें हैं। पहले तो बालाजी के पाछे लाग रहा था, इब खाटू श्याम के लाग लिए। तू ही बता मन्ने, भगवान बदल्या रै कोई? अरे भगवान तो ना बदल्या करे, फिर हम बालाजी ने मानते कोन्या के, मानां तो उतना ही हाँ। तो मैं वाए कहूँ सूं भाई, इब एक बात हूँ, मन्ने घणे देखे हैं, तेरी कसम, जाएंगे ना, दारू पींदे जाएंगे, दारू पींदे आएंगे, बोले कड़े गए, बोले बाबा श्याम के गए, ठीक गए थे भाई। उनका मारा भी तो कोनी बाबा श्याम, कोड़े मारा साला की डल गया, ठीक हो जाए। देख भाई, जा आदमी पूरा एक दिन तेरे धोरै बैठ जा ने, तो तू तो अगले ने खाली कर दे, कि हम छोड़े ही कोनी दिमाग में। तेरे धोरै किम्मे कोनी भाई, खाली बात बात सै, ठीक है। अरे बात बात कोन्या, ठीक सै, चाल पड़े, ना तो न्यू रगड़े जागा, अर के छाती पर धर के ले जागा। एक बात कहूँ तन्ने प्रवीण, मेरे सारे धाम मेरी माँ के पायां में, उसकी सेवा कर लूँगा ना, सब किम्मे आ गया, न्यू मान ले। ठीक सै। सही है भाई। वहाँ ठा लिया, वहाँ ठा लिया, जब चल आए, टेंशन ना ले। आड़ू काड़ू रहेगा, ठीक है। कोई बात ना भाई। अरे, रह लिए, ये समझाऊं तन्ने। ठीक सै, बारिश का मौसम है, छतरी छुतरी ले जाइए। तन्ने कुछ ना करना, रोटी सब्जी बना के धर दिए मन्ने और उनने घाल के दे दिए। बेबे, तेरी सासू ने तो दूं कोनी मैं, वैसे ही बावली मेरे मारने लाग जाएगी। कित्ते कोनी मारे, ठीक सै। कुलदीप तै मैंने सारी बात कह ली, वो अपना आप कर देगा जो करना है। हाँ। अपना कमरा बंद करके टीवी देख लिए। ठीक है जीजू। और जा घणी परेशान होंदी हो तो म्हारे गेल चाल। ना, उड़ै कुलदीप भी तो है, इनने भी संभाल लूंगी मैं। संभालना के है, रोटी घाल के देनी है, बालक थोड़ी ही है। तो कोई ना, मैं रोटी घाल के दे दूंगी, के बेरा अकेले हो, अपना आप तो ना घाल के खावें। बेरा नी किसा दिमाग हो गया, चाल पड़ गेले। हाँ, डैडी, तू भी चाल। ना, थम जाओ बेबे, मैं आड़े रह। चल आजा फिर, आपां भी लेट होवां। ठीक है, ध्यान तै रहिए। ठीक है। आज मौका है अपने दिल की करण का। तो इब के करूँ भाई? अरे करना के होता, रणधीर का सुसरा है राजस्थान पुलिस में, उसतै बात कर ले, छुटवा दे तेरी गाड़ी, कागज पूरे रख्या कर सुसरा। अच्छा, चल भाई, ले करूँ हूँ, देखूँ करके ठा लिया तो। बेच दे भाई लड्डे, नहीं तो कागज पूरे रख्या कर इनके, ठीक? अरे भाई, इसकी तो अपनी भी चादर है, ठीक है, तू तो मुझे दुखी कर दिया। तेरा पसीने आ रहे थे, ठीक है, ये तन्ने का चाल रहा तेरी। अरे भाई, तो मैं बात बना दे। मैं क्यों बना ली? तू ही कहा था भाई, गाड़ी पकड़ ली, घर के लड़ेंगे, नू करेंगे, तू रो था। ठीक है भाई। ठीक सै, तेरी ये फालतू की बात सै यार। के बात की दिक्कत सै के? ना, कुछ भी दिक्कत कोनी। तो फिर? दिक्कत क्या होती? मैंने कही थी खाना खा लो। माँ ने खा लिया? हाँ, माँ ने खा लिया और माँ सो गई खाना खा के। ठीक है, मैं बाद में खाऊंगा, भूख कोनी। मैंने कही थी, मैंने उस दिन भी आप तै कही थी। के कही? आप दूर हटण लाग रहे हो, जब मैं आप तै बात करण लाग रही। तो उस दिन भी बताई थी ना मन्ने, बताई होगी। किसी की फीलिंग्स का मजाक नहीं उड़ाया करते। पता, मेरा भी फीलिंग होनी चाहिए, तेरी फीलिंग का तो काम चल जाएगा। तो फिर आप हाँ तो करो, फीलिंग तो अपने आप आ जाओगी। जबरदस्ती रिश्ता देख ले के है, राखी का भी जेठ सूं मैं, अब तो छोटी है तू। जो गाम की गाम में भाग के ब्याह कर ले हैं, उनका के रिश्ता होया करे? और आजकल तो भाण भाई ब्याह कर ले हैं। ठीक, बहुत बढ़िया विचार तेरे तो। मैं उन्हें देख के जी रही तू? मैं उन्हें देख के ना जी रही। आपका मेरा कोई गलत रिश्ता थोड़ा ना बना है, आपां तो शादी कर सकां हां। कर सकां हां, लेकिन मैं कोनी करूं, या बात तो बता दी मैंने, और उस दिन भी समझाई थी, नहीं फिर मौसी तै फोन करूंगा। तेरे पल्ले कोनी पड़ती के बात? मेरे सारी बात पल्ले पड़े हैं, लेकिन आपका ना पड़ रही बात पल्ले। मेरा पल्ले पड़गी, तेरे तो कोनी पड़े। अक्षय नै आण दे, कहूंगा उसतै, इन्हें घरां छोड़ आ भाई, या कोनी मानना है। पागल हो रहे हो क्या आप? किसी बात करो हो? आपने न्यू बेरा है कि माँ और बाबू लेण आए थे मन्ने, मन्ने देखण ही आवें थे, लेकिन आपके चक्कर में मैंने शादी तै मना कर दी। तो चली जा, आड़े तै नहीं, रैपटा खावैगी मेरे पे। बहुत देर होगी समझांदे समझांदे। आप रैपटा मार लो, लेकिन मेरी बात ने समझण की कोशिश करो। अक्षय आ जाए एक बार, तू भी समझ जाएगी फिर। बतानी पड़ेगी आज। मैंने सोचा था काम चल जा न्यूए, मानना है ना? ना ना, किसे तै कुछ कहण की जरूरत कोनी थामने, थारे खातर रुक रही थी, इब चली जाऊंगी मैं। फायदे में रहेगी। सृष्टि, याड़े क्यों होया बेबे? क्यों रोण लाग रही है? क्या बात होगी सृष्टि? हैं? के बात होगी, बताओगी मैं? ओ बेबे, तेरे जेठ ने मेरे लिए गलत हरकत करने की कोशिश करी है। कुलदीप ने? है कित वो? कुलदीप है? कुलदीप है? शर्म ना आई तने? बेशरम किते का। के बात होगी भाई? मेरे तै पूछे के बात होगी? यो ही मौका देख रहा तू? तो की बात भी होगी? तू मेरा बड्डा भाई है ना, तने बता दूं ढंग तै मैं के बात होगी। तो बताओ भी भाई की मैं। पहले रो दिंदा, ब्याह करवा ले तेरा। के बात है, दिमाग चल गया किसे? दिमाग तो तेरा चल गया, राक्षस बन गया तू। अरे किम बात भी होगी, बताओगा? के करे तने इसे गेल? मन्ने के करे इसे गेल? अच्छा, न्यू रोया। सृष्टि, मैंने क्या कर दिया? वो जीजा, इनने पहले भी कई बार इसी हरकत करी है, लेकिन पहले तो मैं चुप रह गई। क्या बोल रहा, तेरा दिमाग खराब से के? हाँ, हाँ। लेकिन सच्चाई बोल मन्ने ना, आग लगे भीतर ले इसका। सच बोल रहा क्या? और झूठ बोल रहा है? ठीक है। तू सच्चा है। अरे, के बात रे? तेरी साली प्यारी होगी, इसमें भरोसा हो गया। सहमी दिखण लाग रही। हम बाहर गए थे, तू एकला था, तने फायदा ठाया है। तो माँ भी आड़े थी। फिर अरे यार, तो पागल है, इसने के बेरा के होण लाग रहा है? फिर माँ तो रोटी खा के सो गई थी। हाँ भाई, माँ तो बावली है, कोई बात कोनी, तू तो स्याणा है ना, फिर तन्ने भरोसा कोनी मेरे पे? बस तेरा भरोसा था, जब ये छोड़ा था घर ने एकला, लेकिन बेरा कोन था इतना नीच लिकड़ा तू। शर्म कर ले, क्या बोल रहा है? ज्यादा बड़ा शर्म तो तू कर ले। ठीक है, घणी देर होगी मन्ने, जो सच है ना, वो बता दे। ये रैपटा आण आला ही, अरे गदा खा के मानेगी तू। मारिए रैपटा, क्यों मारेगा? भतेरी शर्म हो ली, इब ना करूं। सही कहे यार, बेशरम किते का। अरे के सही क्या है? या घटिया तेरी साली, 10 बार समझा ली मैंने, मेरे पाछे लाग रही है उस दिन की। अच्छा। क्यों है? तेरी बात बनाई इसलिए। के बात कर? मेरी बात सुन, कै तो तू रह ले आड़े, और कै तो चला जा, तेरी मर्जी है। मैं चला जाऊंगा भाई। हाँ तो चला जा। ये बात नहीं आएगी। माँ ने कित लेके जागा? घर तो छोड़ दे। क्यों? इसी जामे करा दे। वो मन्ने बेरा के करो तो। के करा दे? रुक जा फिर एक मिनट। चाचा और ने बुला दूं। ना कल नू कहेंगे मेरी गलती है। चाचा के करेंगे? हेलो। चाचा, एक बार घर कानी आइयो। हाँ, जल्दी आओ। चाचा ने बेरा पाड़ना चाहिए, तू किसा नीच है। तो चाचा के करेंगे? अच्छा। भाई ने भरोसा कोनी। फिर भरोसा करूँ घटिया आदमी पे। के बात हो रही अक्षय? इसे तो बूझ लो। अपना बड्डा क्या है वो? बड्डा भाई सूं मैं। किमे बात कोनी चाचा, हम न्यारे हुआ हाँ, और मैं माँ ने लेके खेत में जाऊँ। इसी के नौबत आ गई न्यारे होने वाली? चाचा, नौबत तो इसने पैदा कर दी। के बात बेटा? हम जा रहे थे बाहर, इसके गेल गलत करने की सोचा था यो। कुलदीप? हाँ, कुलदीप है। अरे बेशरम, तने शर्म कोनी आई? या इसका लालसा लगान दिया नहीं। इसा हुंदा यो, तो ब्याह ही ना करा ले यार। अक्षय, इसने तो माँ की सेवा करनी थी, औरत जात ते इसने नफरत थी। रह गई बात स्त्री बनने की, इसने इसका भरोसा खत्म कर दिया। इसी इसी लालसा लगान लाग रे घर में, तमे शर्म कोनी आई ये बात की? चाचा, माँ ने कहना रहा तू, गलती इसकी है। इसकी गलती कोनी इतनी भी। चाचा। रुक जा बेटा एक बार। जान दे। ये बात कुलदीप, पड़ जा है। ये एक और आया है। तै के कहा भाई? के बात है? तो बता दे के बात है। बाकी या बात होणी है घर में, ज्याए तै आया हूँ मैं। अर के इल्जाम लगाण लाग रहा तू भाई पे? खराब तेरी साली है, ना कि तेरा भाई। परवीन। ओ हो हो। ना ना भाई, रोक ना मन्नै, मैं बोलूंगा जब तक सच सामने आओगा। तन्नै तो आगे शक पूरा कर दिया मेरा, इसका मतलब इसका पाप सै मन में। पहले तेरे तो फोन मिला दिया, तू बुला लिया। अरे ओ नीच, बोलण तै पहले सोच ले, अर के सफाई दूं तेरे तै? ले, तू अपने कानां ही सुन ले। सुन ली, वो तो शुक्र है भगवान का, किसे ने सही कही है, आंधे की माखी राम उड़ावे। इसकी जाण में इसने फोन काट दिया, मेरी जाण में मन्नै फोन धर दिया, अर फोन रह गया चालू, अर मेरे फोन में सारी रिकॉर्डिंग होगी। इब बोल, के कहना चाहोगा? और झूठ बाकी है के? अक ये सबूत भी नकली है, बता दे तू। बोल इसे, बोल। के करो, मेरी बाहण का मारो हो? तेरे भी धरूंगा, सारी गलती तेरी है। तू तो इस घर में रह थी। मन्नै के बेरा? निकल जा तै, चल। शर्म आई तन्नै? बोलती क्यों नहीं बे? मन्नै माफ कर दो। तन्नै माफ कर दिया? बेहूदी, मन्नै मेरा भाई तै के कही है? सुनी होगी तन्नै? तन्नै करा क्यों यो? सारी गलती मेरी है। मैंने इन दोनों कही थी कि मैं आपनै पसंद करूँ, मेरे तै शादी कर लो, और इनने मेरी बात नहीं मानी। बोलो है, शर्म कोनी आंदी इसने? जब तेरे शादी करनी थी तो या बात इस तै बताओ रे, मेरे तै बताओ रे। मारण तै काम कोनी चालै भाई, घर नै राखण की ना सै, घर तै काढ इसनै। कौन रखा था इसने? अरे या साइज लेंदी हो ना, तो इसने भी इसके गेली भेज दे। भाई, मन्नै माफ कर दे। कोई ना भाई, तेरी क्या गलती है? ना भाई, गलती मेरी है। जो अपने सगे रिश्ता ने छोड़ के ना और दूसरा भरोसा करे, उन घर में ही होया करे। और पाप आए जाया करे। होगी ना कोई गलती। कोई ना भाई, ये मैं माँ नै लेके चले जाऊंगा। ना भाई, माँ भी आड़े रहेगी, तू भी आड़े रहेगा। खेलण। माँ, जितना जल्दी हो सके ना, इन्नै आड़े तै काढ दे। लिकड़ दे आड़े तै। भाई, मेरी गलती ना दोबारा ना हो। पापा, खेलना। माँ, भीतर ले जा माँ ने। ये तो शुक्र हो, टेम पे आ गया, ना तो सच में घणा बड़ा पाप हो जाए मेरे को तो। चल कोई ना भाई। सोच ले इसके बारे में भी। अरे यो के छाती पर धर के ले जाएगा, इसके आगे पाछे सै के, सब किमे तेरे ही धोरै रह जाएगा।